गरि ग पनि सा रे सा नि पा गरि सा गरि सा पा। सौभाग्यवती धनवती हेबे से पतिव्रता सती कर्तव्य दशा न भोगिबे मरणे स्वर्ग प्राप्त हेबे धर्मराजଙ୍କ वाक्य शुणी हसी कहन्ति चक्रपाणी साधवान
से मु अत्यंत प्रसन्न से लागी कली वरदान लभिब तुमे कन्या रत्न पुत्र को न करिण मन शतपुत्रर सुख सिरी से कन्या एका देव भरी चकिते पूर्णाहुति सारी जे जाहा गृहे गले चढ़ी सपन देखिले जे राणी से थिला सपन कहानी घटिला यज्ञशाळे जाहा असत्य के कहिब ताहा जाइछि अल्प दिन बीती राणी होइले गर्भवती राजाଙ୍କୁ चाहि देले हसी प्रीतिर अमृत बरसी आसिला मने आशा कड़ी मरुरे मागिला बिजुली उचित समय अंतरे से एक अमृत लग्न रे स्वर्ग सुंदरी कन्या रत्न रानी कोले नेला जन्म सावित्री यज्ञ
ଅତି ହୋଇଲେ ଆନନ୍ଦିତ ଅତି କହିଲେ ହୁଅ ମହାସତୀ ଜଗତେ ରହୁ ସତୀ ଖ୍ୟାତି ଶୁଣ ହେ ରାଜା ଅଶ୍ୱପତି ଅନ୍ୟରେ ନ ବଳାମତି ସାବିତ୍ରୀ ସଙ୍ଗେ ସତ୍ୟବାନ କର ବିବାହ ଆୟୋଜନ ସର୍ବକୁଶଳେ ଥାଅ ରହି ନାରଦ ଗଲେ ଦୂର ହୋଇ ଶୁଭ ଲଗ୍ନରେ ଆନନ୍ଦରେ ସତ୍ୟବାନଙ୍କ ସଙ୍ଗତରେ ସାବିତ୍ରୀଙ୍କର ହସ୍ତଗଣ୍ଠି ପଡ଼ିଲା ଧର୍ମ ସାକ୍ଷୀ ରଖି ବିତାଇ ତହିଁ କେତେ ଦିନ ସାବିତ୍ରୀ ସଙ୍ଗେ ସତ୍ୟବାନ ଗୁରୁଜନଙ୍କୁ ପ୍ରଣମିଲେ ବନ ପଥରେ ଚଳିଗଲେ ଶାଶୁ ଶ୍ୱଶୁର ସେବା କରି ସ୍ୱାମୀ ସଙ୍ଗତେ ସୁକୁମାରୀ ଆନନ୍ଦେ ଦିନ ବିତାଇଲେ ସ୍ନେହ ପ୍ରେମରେ ବୁଡ଼ିଗଲେ ଏମିତି କିଛି ଦିନ ଗଲା ଶେଷ ସମୟ ଆସି ହେଲା ନାରଦ ଯାହା କହିଥିଲେ ସାବିତ୍ରୀ ମନେ ରଖିଥିଲେ ରହିଲା ଆଉ 4 ଦିନ ମୃତ୍ୟୁ ଲଭିବେ ସତ୍ୟବାନ ସତୀ ନାରୀର ପ୍ରଭୁ ସାହା ବିପଦେ ବନ୍ଧୁ ଚଉବାହା ସୂର୍ଯ୍ୟ ଚନ୍ଦ୍ରମା ନବଗ୍ରହ ମାଗନ୍ତି ଯାର ଅନୁଗ୍ରହ ସେ ପ୍ରଭୁ ଜୀବର ରକ୍ଷକ ଜନ୍ମ ମରଣ ନିୟନ୍ତ୍ରକ ଚିତେ ସାବିତ୍ରୀ କରି ଧ୍ୟାନ ପୂଜିଲେ ଲକ୍ଷ୍ମୀ ନାରାୟଣ ବଣରୁ ଫଳ ମୂଳ ଆଣି ସାବିତ୍ରୀ ଛଡ଼ାଇଲେ ପାଣି ଦେଲେ ସେ ବ୍ରାହ୍ମଣ ଭୋଜନ ଦାନ ଦକ୍ଷିଣା ବିଧିମାନ ସପରିବାରେ ବୁଞ୍ଜାଇଲେ ନିଜେ ସେ ଉପବାସ କଲେ ତୁଣ୍ଡେ ଉଚ୍ଚାରି ପ୍ରଭୁ ନାମ ଦେଲେ ବିଦାଇ 3 ଦିନ ହୋଇଲା ଜ୍ୟେଷ୍ଠ ଅମାବାସ୍ୟା ସାବିତ୍ରୀ ମୁଖେ ନାହିଁ ଭାଷା କୁଠାର ହସ୍ତେ ସତ୍ୟବାନ କହିଲେ ବନେ ଯିବି ଜାଣ ସଂଗ୍ରହ କଲେ କାଠ ଭାର ଚଳିବ ସିନା ଏ ସଂସାର କହିଲେ ସାବିତ୍ରୀ ବୁଝାଇ ଏକାକୀ ଆଜି ଯାଅ ନାହିଁ ଆଦେଶ କର ଏ ଦାସୀରେ ଯିବାକୁ ତୁମ ସଙ୍ଗତରେ ହସି କହିଲେ ସତ୍ୟବାନ ବଡ଼ ଦୁର୍ଗମ ଘୋର ବନ ଉପାସେ ତୁମେ ଅଛ ରହି ଯିବାକୁ ତୁମ ଶକ୍ତି ନାହିଁ କହିଲେ ସାବିତ୍ରୀ ବୁଝାଇ ତୁମେ ଶରୀର ବୁଝେ ଛାଇ ଶରୀର ମଧ୍ୟରେ ଶକ୍ତି ଥାଏ ଛାଇ ତା ସାଥେ ସାଥେ ଯାଏ ନୀରବ ହେଲେ ସତ୍ୟବାନ ମୌନି ସମ୍ମତି ଲକ୍ଷଣ ଶାଶୁ ଶ୍ୱଶୁର ଆଜ୍ଞା ନେଇ ସାବିତ୍ରୀ ଗଲେ ସାଥୀ ହୋଇ ଘୋର ବନରେ ସତ୍ୟବାନ କରିଲେ ବୃକ୍ଷ ଆରୋହଣ କାଠ ହାଣିବା ସରି ନାହିଁ ଆସିଲେ ବୃକ୍ଷରୁ ଓହ୍ଲାଇ କହିଲେ ଶୁଣ ପ୍ରାଣ ସହି ମଥା
शून्य एसी मन्द एकाळे शुणी सत्यवान नीरवे मुदिले नयन डाकिले न देले उत्तर नाही लक्षण जीवनर सावित्री करिले रोदन कम्पिला विजन कानन स्वामीଙ୍କ गुण नबाहुनी डाकिले रख चक्र पाणी एकाळे देव मूर्तिटिए कोइले उभा छाया प्राय चकिते सावित्री चाहिले किए से बोली पचारिले कहिले ज्योतिर्मय मूर्ति मुआट निजे जन्तुपति जमहु मृत्युर देवता असह्य मोर निष्ठुरता पठाई मोर दूत गण निये मु ताकु तत्क्षण जेहेतु तुमे महासती कोळे धरिछ वृतपति तुमकु डरी दूत मोर बाहुडी गले मोर पुर सत्यवानर प्राण पाई आसीछि एबे निजे मुहि आयुष तार हेला शेष नेबारे मोर नाही दोष सावित्री करिले मिनती दया कर हे जन्तुपति स्वामीଙ୍କ प्राण गले नेई बञ्चिबी काहा मुख चाही जम कहिले सुण सती जन्म ଥିଲେ ତ मृत्यु अछि सहजे मृत्यु देव मुहि दयार माने न जाणई सत्यवानଙ୍କ प्राण नेई गले जे जम दूर होई फेरी चाहिले खण्डे दूरे सावित्री आसन्ति पछरे जम कहिले हेल भाई वृद्धारे आस काहि पाई सावित्री कहिले गोसाई स्वामीଙ୍କ पथे जात्री मुहि सती नारी मु पतिव्रता नाही मो आउ अन्य रास्ता
अटे महाशून्य पाइब नाही आउ मते फेरी जा सती निज पथे सावित्री कहिले ठाकुरे कि लाभ एही जीवन रे बुझे नाए पारी से परी काहिकी अबा जीवी फेरी सूर्यंक पुत्र तुमे निजे
सुमरी लक्ष्मी नारायण सावित्री करिले विधान प्रभातु स्नान सारिले घर गणा शौच कले नडिया कदली खजुरी आंब पणस डाला भरी विभिन्न प्रकार फल भोग बाढ़िले भक्ति भरे दुभरे बर कोली पत्र रचिले सात केरी मात्र हलदी रंगे नवसुधा सात खियरे कले गुंथा भिड़िले गंठी सात गोटी लक्ष्मी नारायणे समर्पी दक्षिण बाहुरे बांधिले अभय बाहुटीर तुले शंखा सिंदूर नुआ साड़ी विप्रे गायत्री मंत्र पड़ी देले जे ताहा मंतुराई सावित्री अंगे शोभा पाई स्वामी समेत गुरु जाने प्रणाम करी शुद्ध मने सभिଙ୍କୁ प्रसाद बांटिले सुचिते फल आहारिले ए व्रत आचरे जे सती होइले सत पुत्र बदी लभिले अष्ट ऐश्वर्य जीवन कले उपभोग बाहुड़ी शंखा सिंदूर रे बास लभिले स्वर्गपुरे सधवा नारी केहि देबे ए व्रत आरंभिले जेबे सावित्री परि भाग्यवती होई से लभिबे सुख्याति कृष्णଙ୍କ मुखु ଏହା ଶୁଣି ଯୁଧିଷ୍ଠିର ଯେ ଯୋଡ଼ି ପାଣି ଭକ୍ତିରେ କଲେ ପ୍रणिपात संसारे ख्यात हेला व्रत सावित्री कथा व्रत एही सर्वे शुणिबे मन देई सुमरी लक्ष्मी नारायण हुड़हुड़ी जे देबे जान सावित्री व्रत कथा शेष पठने श्रवणे संतोष चित्तनी बेसी विष्णु पादे अलेख कहे गीत छंदे चित्तनी बेसी विष्णु पादे अलेख कहे गीत छंदे इति श्री सावित्री व्रत उपाख्यान समाप्त।